ઓએનજીસી ખાતે ખાતે આવેલ કેન્દ્રીય વડાપ્રધાન નરેન્દ્ર મોદીની પરીક્ષા પે ચર્ચા ચિત્ર અંતર્ગત ચિત્રકલા સ્પર્ધાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું ભારત સરકારના નિર્દેશ અનુસાર દેશની પાંચસો કેન્દ્રીય વિદ્યાલયોમાં પરીક્ષા પે ચર્ચા અંતર્ગત ચિત્રકલા સ્પર્ધાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ ચિત્રકલા સ્પર્ધાનો મુખ્ય હેતુ પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદી દ્વારા વિદ્યાર્થીઓને પરીક્ષાના તણાવને દૂર કરવા માટે અને સર્જનાત્મકતાનો વિકાસ કરવા માટે પરીક્ષા પે ચર્ચા બે હજાર ચોવીસ અંતર્ગત ચિત્રકલાનું સ્પર્ધાનું આયોજન કરાયું છે આ યોજનાના ભાગરૂપે અંકલેશ્વર ઓએનજીસી કોલોનીમાં આવેલ કેન્દ્રીય વિદ્યાલય ખાતે ચિત્રકલા સ્પર્ધાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં ભરૂચ જિલ્લાની બી સ્કૂલોના ધોરણ નવથી ધોરણ બારના વિદ્યાર્થીઓએ ભાગ લીધો હતો અને ચિત્રકલા થકી પોતાની સર્જનાત્મક કલાનો ભાવ પ્રતિકૃત કર્યો હતો पिछले वर्ष की बात इस वर्ष भी परीक्षा पे चर्चा के अंतर्गत आज पराक्रम दिवस के अवसर पर चित्रकला प्रतियोगिता का आयोजन देश के 500 केंद्रीय विद्यालयों में किया जा रहा है भारत सरकार के निर्देशानुसार हर केंद्रीय विद्यालय में जिला स्तर पर ये कार्यक्रम आयोजित किया जा रहा है जिसमें जिसमें करीब 20 केंद्रीय विद्यालयों के छात्र इसमें भाग ले रहे हैं जिसमें सी बी एस ई स्कूल स्टेट बोर्ड स्कूल्स जवाहर नवोदय विद्यालय और केंद्रीय विद्यालय के छात्र अपनी भागीदारी दर्ज करा रहे हैं इन कार्यक्रमों के मुख्य उद्देश्य बच्चों में क्रिएटिविटी और क्रिटिकल थिंकिंग को बढ़ावा देना है और एग्जाम्स के संबंधित जो स्ट्रेस और टेंशन में है उनको कम करना है बच्चे आपस में एक दूसरे से इंटरेक्ट करके एग्जाम से संबंधित अपना स्ट्रेस को कम करते हैं और इनको अलग अलग स्तर पर बहुत कुछ सीखने को मिलता है ऐसे प्रोग्रामों का आयोजन किया जाना बच्चों बच्चों के लिए बहुत ही अच्छा है और बच्चे स, अ, सभी छात्र वो उत्सुकता के साथ इसमें अपनी भागीदारी दर्ज करा रहे हैं परीक्षा पे चर्चा से बच्चों में एग्जाम से संबंधित नजरिया धीरे धीरे बदल रहा है उनमें स्ट्रेस में कमी आ रही हैं और हम उम्मीद करते हैं कि आगे भी इन्हीं अलग अलग प्रोग्रामों के माध्यम से माननीय प्रधानमंत्री मोदी जी का जो छात्रों के प्रति एग्जाम से संबंधित जो भय है उस भय को कम करने में ज़रूर हमें सफलता मिलेगी धन्यवाद पिंटू मोदी जनसाक्षी न्यूज़ अंग्लेश्वर